गांव में बारात आवत हे। अरे सतनामी पारा के बारात हे, रात कुन आथे। अगर ज्यादा रात सीजी मूवी वाला देखा तो आप मन आज हरे 7 जनवरी और आज के दिन में एक ठन मूवी रिलीज होए हवे, जेन मूवी के नाम हवे डोली लेके आजा। देखो यार, ये मूवी के ट्रेलर ला देखे हों तो मोला तो जबरदस्त लगिस हवे। ये मूवी के ट्रेलर में वो सब कुछ देखे बर मिलिस हवे जो ना एक ब्लॉकबस्टर मूवी में होना चाहिए, जैसे comedy, drama, love story, emotional अउ गाना तो जबरदस्त वायरल है यार। जैसे कि जीना है तो पीना है, 24 घंटा सीना है, ये गाना तबाही वायरल होइस हवे, वो अभी भी चलत हवे और शादी ब्याह में तो बहुत ही ज्यादा चलही, अतना बात तो पक्का हवे। अउ गाना के बात चलही अउ किशन सेन के गाना नहीं रही, ये बात तो हो नहीं सके। किशन सेन के एक ठन गाना हवे, जे गाना के नाम हवे आंखी आंखी झूले, अउ वो गाना ल देखे के बाद यार थिएटर में तो आंखी ले आंसू निकल जाए, दिल चीर के रख देही वो गाना, ऐसे लगथे। कहे जाए तो ये मूवी में ना फुल मसाला मूवी हवे। अउ सबसे बड़ी बात यार, ये मूवी में कुछ बात तो हवे जेन ला हमर मन से छुपाए जात हवे, अउ वो चीज हमन ला सिर्फ और सिर्फ मूवी देखे के बाद ही पता चलही। तो भाई बहुत बड़े सस्पेंस होही ये मूवी में। तो यार ये मूवी के लिए मैं बहुत ही ज्यादा एक्साइट हवों। आप मन बताओ, आप मन ये मूवी ला कहाँ देखना चाहत हवो, कमेंट में बताओ, अउ कहाँ कहाँ रिलीज होही ये मूवी ह, यहू ल बताओ। तो चलो आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तब के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।